हम इनके बगान में इतना खटते हुए भी हम इनके बोनस 8.33 का हाथ है। तो हम इन कोरोना में भी हमार मजदूर मने सब कोई साथ दिलाए। हम तो बगान के सुनना नहीं रख ली। छुट्टी दिन भी हम इन छुट्टी नहीं बैठ के हम इन बगान में समय दिली, अपन समय के बगान में दिली, पति पूरा दिली। लेकिन हम इनके तो गिलक साल के बोनस तो ई साल देबै तो 8.33 हम इन मन के मंजूर नखे। अगर एखन भी साहेब मन मंजूर नहीं होबे हमार मैनेजमेंट मन होले हम रोड ब्लॉक करब। हम इनके एकदम 20 से 25% हम इनके बोनस लागी। एखन के समय देखते हुए हम इनके 8.33 में कहाँ हुई? एखन महंगाई के ज़माना। हम इनके 1 केजी चाउर, कम से कम अच्छा चाउर खाती हल 50 रुपया केजी। वो 8.33 से हम इन साल भर बाकी खाही। तीन चार ठो बच्चा हैं, उनके पढ़ाई लिखाई भी है, खिलाए भी है, कपड़ा भी देवे के है। तो हम इन 8.33 लेके का करब? साल भर के बोनस हम इनके बाकी तीरते ही हम इनके ख़त्म हो जाए। जैसे इनके 20% देवी है तो 8.33 तो हम इनके 6 महीना का खर्चा भी ना लगे। गेलक साल तो 20% दिला नहीं दीदी? हाँ, तो साल भी तो बढ़े के चाहिए तो घाटा बढ़े के का चाहिए। रहे? ओहे तो हाँ, गिला साल 20% दिलाए तो समय के अनुसार महंगाई के जानते हुए, देखते हुए इनके 20 से 25% होए के रहे। एखन के ज़माना में 25% होए के रहे, 30% होए के रहे, लेकिन इमन तो और 8% में उतरा देता है। हम इन का करब? हम इन मजदूर का करब? हम इनके तो एक ठो अच्छा से यहाँ कोनो लकड़ी, घर दूरा, डॉक्टर कुछ भी ना खे। हम तो बहुत कुछ बचा थी, फिर भी इमन हम इनके बुड़बक बनाए के नहीं, कोनो कर सुविधा न खे। डॉक्टर रहेल नहीं? डॉक्टर भी ना खे। 3-4 साल हो गया, डॉक्टर भी न खे। तो डॉक्टर के पेमेंट भी तो हम बहुत बचा ली। तो दौरे में अगर बीमार हो जाए तो कहाँ जाल तब? बाहरे। अगर ये थी हियाँ से लेकिन मेन गार्डन, मेन गार्डन से सप्ताह में एक दिन करबला से डॉक्टर आवेल। भेंट होले हल ठीक है, नाखे हल इसने सुताई के दवाई दी के छुट्टी कर देवन। खाना पीना हॉस्पिटल में भी सुख सुविधा नाखे। एकर शिकायत नहीं करल? नहीं करीला, लेकिन नहीं मिलता है आजकल कह देवन। हम इनके बगान से उठा के ले गए ना हॉस्पिटल, हॉस्पिटल में सुतैन, सेलेन लगी, सेलेन देवन, ओहे गोली उली देवे ना और शाम तक छुट्टी दे देवे ना। हाँ, तो घर आ जैला हम इनके वहाँ खाना पीना अच्छा, डॉक्टर ना खाएं। तो बहुत कोई हम इन मन के जेकर ठन पैसा है प्राइवेट जैला बना है और जेकर ठन नाखे से मन बेचारा मन हिया हुआ करते करते कोई डेथ भी हुई जाए ना, कोई कोई अच्छा भी हुई जाए ना। तो इसे हम इनकर हिया बगान में असुविधा। और इतना साल से काम करा थे तो कंपनी के तो प्रॉफिट होवो थे नहीं? बहुत प्रॉफिट दिली, लेकिन हम इनके ई एक एक ठो, एक एक ठो सामान ठो मारते गेले। का ईमन कहे मन कंपनी कंपनी वाला मन का कहे? कंपनी से नहीं आता है, कंपनी नहीं देता है, ऐसे कहे ना। तो कभी कभी विजिट में ना आए ना, तो लेबर से विजिट मन के भी भेंट करे के चाहिए कि हम लोग का यहाँ का लेबर का क्या सुख है, नहीं है। लेकिन विजिट मन भी हम इनसे भेंट नहीं करें न, रास्ता में घूमते घूमते चल जाए ना। कभी लेबर से विजिट के भी तो मिले खे कि यहाँ के लेबर के का सुख है, का न खे। विजिट भी नहीं मिलेला हम इनसे। बगान बसले का का सुविधा मिले? जैसे कि एखन बरसात में छाता वाता मन मिलेला? छाता नहीं दिलाएं, तिरपाल भी नहीं दिलाएं, चप्पल चप्पल भी 2-3 साल से नहीं मिले शायद। छाता भी नहीं दे हैं, तिरपाल मिले लू भी नहीं दे हैं, झोली मिले लू भी नहीं दे हैं। तो एक ऊपरे से डॉक्टर न खे, ऊपरे से लकड़ी न खे। बहुत कोई कर खिड़की दरवाज़ा गिर जाते, कोई कर छत गिर जाते। तो हम इन मन तो इतना साल से कमाई के देवा थी ने काहे ना? हम इनकर पेमेंट से सब चीज़ के पैसा काटेल, तो सब चीज़ के पैसा काटते हुए भी नहीं देवी काले? हमके तो मिले के चाहिए ना।